हम बता दे। अब हम बोली, बोलो एकदम बोलो कि जे करे से लब गईनी ओह के परेशानी बा। पहले तो पैसा ले लो, ओकरा बाद हम सुनाए। तारा भी कमी नहीं के हमरा लेवे के पर हमरो भी कमी बा है ने। अब कि जे करे से लब गईनी ये बंटी भैया ओह के परेशानी बा। सुनना चाहो सुन, एमे हमारे कसूर नहीं खे। हां बंटी भैया एमे हमारे कसूर नहीं खे। टिंगारी भाई में हमारे कसूर नहीं खे। वो कर नियत में बेईमानी बा। एगो अनुपमा के गीत हो जाए। अच्छा भाई अविनाश भैया ना जी हमार कसम बा, एगो अनुपमा के गीत सुन के आ फिर जाए के बाद। हां तू ना गई बगा? हम तो गई बारे दादा, हम घरे बनी, तू आ जाती थी बाड़ू। यही से तो कहा था नहीं हम अतिथि बनी हमरा के जाए के बा। कल हमार शूटिंग बाटे। अतिथि आवे ले अपना मन से जाले दूसरा के मन से। अच्छा आइला अपना मन से आ जाई दूसरा के मन से। पूछ ली हो ठीक पर रहे यही जा रहा चलाबो। हां बरे भाई यही जा रहा चला अपन काम निकाल लेबे ना। चल हम खड़े हो जाते नहीं। आज समय के बहुत प्रतिबंधित बनी हो। कलाकार भी ढेर बड़े, चंदन भी बड़े। कौन समय में व्यस्त हो गेलो अनुपमा? अब तारा के का बताई भैया? ए बेरा हमरा से बतावल कइनी। ए बेरा का हम बताई तारा के? तू ही व्यस्त हो जाता रे भैया, यही से लो। अभी तू चिल्लू है ना अनुपमा। ये सभा में एक तरफ अविनाश भैया, एक तरफ तारा ना हमरा भी समाज के शान हिमांशु राय जी के आज बहु भोज के अवसर पे हमने के आइल बनी जा। और ये महफिल में हर तरह के लोग, ये क्षेत्र के आन मान शान हमारा विनोद यादव भी आइल बनी, पुतुल भी आइल बनी। तू ना चिन्हू है ना तो लोग ऐसा शख्स हो कि तरह के सम्मान से माला माल कर दे। तो तू बड़ भाई काहे ला बड़ा? परिचय कराबो। हम कहे के कराई कराओ परिचय। तो कौन बात के ते बड़ भाई बड़े? अब करा देनी नु, अब कल तो फिर से कराओ। चल हम तो बहुत लोग से तार परिचय करो नहीं। तो हम तारा पीठ पीछे उनकर से परिचय बिगाड़ लेना। अरे जग करे से लभ कइलू ओ करे से परेशानी बा। ये हमारा अविनाश भैया फुलवरिया में जरा बियाह में हम गई रही। रंजीत तिवारी फौजी जी बरिसवन जग करे से लभ कइलू ओ करे से परेशानी बा। बाबा बजा दी पनी। ए सनमी करम तारो लागे खानदानी बा। करम तहरो लागे खानदानी बा। सनमी करम तहरो। अंकित सरकार जी बरिसवन, हमारा दिल के टुकड़ा अविनाश भैया, पंकज राय जी, हमारा पुतुल भैया के भी आगमन भइल बा। भाई हमारा पिताजी अकेले गा के हमरा पे ब्लेम लगा दी। हम बर्दाश्त कर ले, बर्दाश्त कर। अविनाश भैया के पिताजी पहले इनकरा के पैसा ले लेबे दी तब बता। अविनाश ना अभिमन्यु भैया के पिताजी अभिमन्यु दुबे जी के हम बता दे। अब हम बोली, बोलो एकदम बोलो कि जे करे से लब गईनी ओह के परेशानी बा। पहले तो
पैसा ले लो ओकरा बाद हम सुनाए तारा भी कमी नहीं के हमरा लेवे के पड़ी हमरो भी कमी बहे ने अब खींचे करे लभ कहिनी ये बंटी भैया ओह के परेशानी बा सुनना चाहो सुन एमे हमार कसूर नहीं खे हां बंटी भैया एमे हमार कसूर नहीं खे तिगारी भाई में हमार कसूर नहीं खे वो कर नियत में बेईमानी बा तहरा के निमन से पता बा ओकर नियत में बेईमानी जरूर पता बा अनुपमा ओकर नियत में बेईमानी सतीश भैया दिल्ली से वाली अखियां मिला लया वगरवा लगा लो अखियां मिला लया वगरवा लगा लो कोरा अरविंद भैया गोपाल अखियां मिला लया वगरवा लगा लो हमारे बोलो हेने आके कहनु भाई इतना कंजूस है ना धरती पर एगो कंजूस पैदा होइल बा एकर लइका हो गइल ना मिठाई खियइलस ना कार्यक्रम करलस अनुपमा हेने आओ बट रजनीगंधा खिया करे दे हमरा के आवत तारो असली याद एही घरी हमरा ततीत मीठ खाइल मानबा कि ए घरी हमरा ततीत मीठ खाइल मानबा घरबा में आइल हेलो हमारे मने एकदम अनुपमा है ना आओ सामने आओ विकी भैया पटना से अभिमन्यु दुबे जी हमार दुल्हे राजा हम नहीं तो हंसत रहो हम व्यस्त बनी मनावो जे और व्यस्त रहे एगो गाना के फरमाइश बा अनुपमा कौन तनी रीड और बढ़ जाइए हवा तो हमारा पेट भर जाइए हां हां डांस करो हमारा भी बचपन के मित्र ये संगीत के क्षेत्र में हमारा स्वागत करी दैसु भैया ए सुशील भोजपुरी जगत के हमार दुलरुआ भाई जिगर के टुकड़ा चंदन यादव जी के भी आगमन मंच पे भइल बा ई परिवार स्वागत करता भाई चंदन जी के गोलू राजा के बड़ भाई यानी हमार बड़ भाई रविरंजन भैया के हम स्वागत करतनी पटना से चल के हिमांशु राय भैया के जितना मित्र लोग आइल बा सबके स्वागत बा